शम्भुं पुरुषं पुराण नमामि शरणं गमपारवाम नमामि रुद्रं प्रभुमक्षयन्त नमामि शर्वं शिरसा नमामि नमामि देवं परमव्ययम् उमापति लोकगुरुं नमामि नमामि दारिद्र्यविदारणन्त नमामि रोगापहरं नमामि नमामि कल्याणं चिन्तरूप नमामि विश्वोत्थबीजरूपं नमामि विश्वस्थितिकारणं त नमामि संहारकरं नमामि नमामि गौरीप्रियमव्ययं त नमामि नित्यं क्षरमक्षरं त नमामि चिद्रूपममेयभावं त्रिलोचनं तं शिरसा नमामि यज्ञेश्वरं सम्प्रति हव्यकव्यं तथागतिं लोकसदाशिवो यत् आराधितो यश्च ददाति सर्वा नमामि दानप्रियमिष्टदेवं नमामि सोमेश्वरं स्वतन्त्रम् उमापतिं तं विजयं नमामि नमामि विघ्नेश्वरनन्दिनाथं पुत्रप्रियं तं शिरसा नमामि नमामि देवं वरदुःखशोकविनाशनं चन्द्रधरं नमामि नमामि गङ्गाधरमीशमीर्यं माददं देगभरं नमामि नमामि कल्याणमचिन्त्यरूपं नमामि विश्वोद्भबीजरूपं नमामि विश्वस्थितिकारणं त नमामि